कारणपरचित्रूपा काञ्चीपुरसीम्नि कामपीठगता काचन विहरति करुणा काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीतिलकं करधृतकोदण्डबाणशृणिपाशम् कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषणचिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुधाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरुते विहृतिं काञ्च्यां कुलपर्वतसार्वभौमसर्वस्वं पञ्चशरशास्त्रबोधनपरमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसीम्नि कुमारी काचन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्याय पीनकुचभरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौले रैकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखरमैदम्पर्यं चकास्ति निगमानां श्रितकम्पासीमानं शिथिलितपरमशिवधैर्यमहिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् आदृतकाञ्चीनिलयामाध्यामारूढयौवनाटोपाम् आगमवतं सकलिकामानन्दाद्वैतकन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभरशृङ्गारितमाश्रयामि काञ्चिगतं गङ्गाधरपरतन्त्रं शृङ्गाराद्वैततन्त्रसिद्धान्तं काञ्चीरत्नविभूषां कामपि कन्दर्पसूतिकापाङ्गीं परमां कलामुपासे परशिववामाङ्कपीठिकासीनां कम्पातीरचराणां करुणा कोरकितदृष्टिपातानां केलीवनं मनो मे केषाञ्चिद्भवतु चिद्विलासानाम् आम्रतरुमूलवसतेरादिमपुरुषस्य नयनपीयूषम् आरब्धयौवनोत्सवमाम्नाय रहस्यमन्तरवलम्बे अधिकाञ्चि परमयोगिभिराधिमपरपीठसीम्नि दृश्येन अनुबद्धं मम मानसमरुणिम सर्वस्वसम्प्रदायेन अंकितशङ्करदेहावङ्कुरितो रोजकङ्कणाश्लेषैः अधिकाञ्चि नित्यतरुणि मद्राक्षं काञ्चिदद्भुतां बालां मधुरधनुषा महीधरजनुषा नन्दामि सुरभिबाणजुषा चिद्वपुषा काञ्चीपुरे केलिजुषा बन्धुजीवकान्तिमुषा मधुरस्मितेन रमते मांसलकुचभारमन्दगमनेन मध्ये काञ्ची मनो मे मनसि च साम्राज्यगर्वबीजेन धरणिमयीं तरणिमयीं पवनमयीं गगनदगनहोतृमयीं अम्बुमयीमिन्दुमयी मम्बामनुकम्पमादिमामीक्षे लीनस्थितिमुनिहृदये
ध्यानस्तिमितं तपस्यदुपकम्पं पीनस्तनभरमीडे मीनध्वजतन्त्रपरमतात्पर्यं श्वेतामन्धरहसिते शातामध्ये च वाङ्मनोतीता सीतालोचनपाते स्फीता कुचसीम्नि शाश्वती माता